तो नमस्कार प्रणाम, हम मुखदेव संपूर्ण भोजपुरिया समाज के स्वागत करतानी एगो नए वीडियो में। तो आज के ई वीडियो में ई जानल जाई, सीखल जाई कि शेयर मार्केट से कौन कौन तरीका बा जहां से हमनी के पैसा कमा सकतानी सन। शेयर मार्केट में 7 गो तरीका बा जहां से हमनी के पैसा कमा सकतानी सन, वहां से हमनी के पैसा अर्न कर सकतानी सन एगो पैसिव इनकम की तरह, जिसे कोनो काम करतानी साथ में साइड वे एकरो के भी कर सकतानी। तो उ कौन कौन तरीका बा आज ई वीडियो में हम एक्सप्लोर करे वाला बानी। तो ई आज जाने वाला बानी रुआ, ई जाने ला रुआ एक्साइटिंग बानी कि कौन कौन तरीका बा। तो वीडियो के पूरा लास्ट तक देखी, हम स्टेप बाय स्टेप ई वीडियो में गाइड करे वाला बानी। और साथ में आए वाला वीडियो में प्रैक्टिकल करके देखल जाई, प्रैक्टिकल बाय एंड सेल करके, ताकि उससे हमनी के और इजीली आसानी से समझ में आ जाए। तो नंबर 1 तरीका बा हमनी के इन्वेस्टिंग। अब इन्वेस्टिंग का होला कि एकरा के लॉन्ग टर्म के लिए करल जाला। मान लेनी रहुआ कौनो कंपनी की शेयर खरीद लेनी, जैसे रिलायंस हो गल या HDFC हो गल, SBI हो गल, कोनो कंपनी के रहुआ शेयर खरीद लेनी। तो उस शेयर के का कहनी रहुआ 5 साल 10 साल 20 साल जितना समय लंबा समय तक रखे के चाहता नहीं उतना से रख सकता नहीं। और उनमें से रहुआ जौन बेचम तो उनमें से रहुआ का हो कि कुछ प्रॉफिट हो जाए। उनमें माने रहुआ एक बार पैसा डाल ली, ओकर बाद भूल गई नहीं, निश्चिंत हो गई नहीं। मान लेनी रहुआ कोनो प्रॉपर्टी खरीदता नहीं, जमीन खरीदता नहीं, तो ओकरा के तुरंते नहीं बेचत। वही तरह एकरो के एगो प्रॉपर्टी मान के एकरा के खरीदल जाला आ ओकरा के छोड़ दियाला तो पैसा अपने आप बढ़ेला। तो ई हो गल एगो इन्वेस्टिंग। सेकेंड तरीका बा का होले ट्रेडिंग करके। अब ट्रेडिंग में बहुत तरह के ट्रेडिंग होला। जैसे ट्रेड में का होला कि हमनी के जल्दी से जल्दी प्रॉफिट कमाए के चाहल जाला। जैसे आज हमनी के फ़ायदा हो जाएगा चाहिए, 2 दिन बाद फ़ायदा हो जाएगा चाहिए, या 1 साल बाद हमनी के फ़ायदा हो जाएगा चाहिए, एकरा कहल जाला ट्रेडिंग। यानी मिनटों में रहुआ पैसा कमा सकत है। ट्रेडिंग में भी बहुत तरह के ट्रेडिंग होला, जैसे स्कैल्पिंग होला। स्कैल्पिंग का होगल कि छोटा टाइम फ्रेम में कहनी कि एगो कैंडल के मूव के कैप्चर कहनी। मान लेनी रहुआ सेकेंड से लेकर मिनट तक एकरा के कर सकते हैं, जैसे कि 20 सेकंड से लेकर के 1 मिनट 2 मिनट 3 मिनट के लिए रुआ एकरा कैप्चर कर सकता नहीं। एकरा कहल जाला स्कैल्पिंग। इंट्राडे का होला 9:15 में मार्केट ओपन होला और 3:30 में मार्केट क्लोज होला। एकरा बीच में रुआ जितना भी प्रॉफिट करता नहीं लॉस करता नहीं, एकरा कहल जाला इंट्राडे ट्रेडिंग। स्विंग ट्रेडिंग में का होला कि रुआ एगो स्विंग के कैप्चर करनी। मान लेनी कि मार्केट आज रुआ निफ्टी 50 बा, कुछ भी लागता तो वो लागता कि कुछ दिन के लिए हमने के एगो कैप्चर कर एगो मूव की कैप्चर करे वाला बानी सन। तो एकरा कहल जाला स्विंग ट्रेडिंग। अब स्विंग ट्रेडिंग में का होला कि 1 दिन से लेकर के 5 दिन 7 दिन 10 दिन जितना दिन तक रखे के चाहता नहीं रख सकता नहीं, एकरा कहल जाला स्विंग ट्रेडिंग। जब तक कोनो ऐसे नहीं इंडिकेशन मिलत कि हाँ यहाँ से मार्केट रिवर्स हो सकता, तब तक रुआ वहाँ तक अपन कैप्चर कर सकता नहीं और वहाँ तक अपन प्रॉफिट बना सकते हैं। तो एकरा कहल जाला स्विंग ट्रेडिंग। लास्ट हो जाला पोजिशनल ट्रेडिंग। पोजिशनल ट्रेडिंग में का होला कि महीना से लेकर के साल तक में अपन पोजीशन के रहे देवेनी। वो लॉन्ग टर्म के लिए एगो मान के चली कि लॉन्ग टर्म के लिए रहेला, ओकरा कहल जाला पोजिशनल। तीसरा तरीका बा डिविडेंड। डिविडेंड में का होला कि कंपनी अपन कुछ प्रॉफिट का होला कंपनी अपना शेयर होल्डर के साथ शेयर करेला। मान लेनी रहुआ कोनो कंपनी के 100 गो शेयर खरीद ले बानी और एगो शेयर के 10 रुपया देता, तो रहुआ के दी 1000 रुपया, 1000 रुपया रहुआ प्रॉफिट हुई, तो ये डिविडेंड होगा। चौथा तरीका बा हमनी के म्यूचुअल फंड। म्यूचुअल फंड में का होला कि रहुआ SIP करे नहीं। रहुआ आज तक ये देखता होता है म्यूचुअल फंड सही बा, तो एक्चुअल में सही बा, क्योंकि बहुत सारा कंपनी बा जो बढ़िया अच्छा से अच्छा कंपनी से रिटर्न देवाला म्यूचुअल फंड। म्यूचुअल फंड में का होला कि रहुआ एमे रिस्क कम रहेला। एगो रहुआ मैनेजर बैठे रहेला, मैनेजर रहुआ पैसा के हैंडल करेला और ओकरा ई पता रहेला कि कौन कंपनी में हमनी के पैसा डाले के बा, कौन में नहीं डाले के, जैसे का हो कि लॉस ना हुई। तो म्यूचुअल फंड में रहुआ SIP करनी। SIP जैसे हो गए निपॉन पे कहनी, आदित्य बिरला फाइनेंस पे कहनी, मोतीलाल ओसवाल पे कहनी, ये फिर SIP कर देनी। SIP के कर देनी और पैसा का भेल कि कंपनी एगो मैनेजर रहुआ के अच्छा कंपनी में इन्वेस्ट करता, वहाँ से रहुआ के प्रॉफिट हुई तो प्रॉफिट में कुछ हिस्सा रहुआ के मिल जाए। तो म्यूचुअल फंड से 12% से लेकर 15% तक यहाँ से रिटर्न हो चला सालाना। 5वां तरीका बा हमनी के बाबू बा इंडेक्स फंड। इंडेक्स फंड में का होला कि जैसे टॉप 50 कंपनी मिलकर निफ्टी 50 बनेला, टॉप 30 कंपनी मिल करके सेंसेक्स बनल बा। तो ई का करनी रहुआ एगो कंपनी में पैसा ना लगा के सारा कंपनी में पैसा लगा लेनी, एकरे कहल जाला इंडेक्स फंड।
अब मान लीजिए निफ्टी 50 के इंडेक्स में पैसा लगैनी तो 50 कंपनी अच्छा ग्रो करी तो राउर पैसा अच्छा ग्रो करी। मान लीजिए निफ्टी 50 डाउन में जाता तो राउर पैसा भी डाउन में जाला। लेकिन इस शॉर्ट टर्म के लिए होला, लॉन्ग टर्म में होला ये कि निफ्टी 50 अगर जाता तो अप ही जाए, डाउन ना जाए। कुछ दिन के लिए हो सकता डाउन जा सकता, लेकिन एंड ऑफ एंड का होला कि वो अपे रहेला। कुछ दिन क्रैश आवेला तो ओमे डाउन चल जाला। तो इंडेक्स फंड में ये रहेला कि जो 50 गो अच्छा जौन कंपनी प्रॉफिट करता, अच्छा परफॉर्म करता, ओमे राउर पैसा रहता आ ओमे से रुआ प्रॉफिट होके के ज़्यादा चांस रहेला, एमे लॉस होके के कम चांस रहेला। 6 पॉइंट हो गल हमनी के ऑप्शन एंड फ्यूचर। ऑप्शन एंड फ्यूचर में का होला कि मान लीजिए निफ्टी 50 के ऑप्शन होला, बैंक निफ्टी के ऑप्शन फ्यूचर होला, सेंसेक्स के फ्यूचर एंड ऑप्शन होला। वही तरह कौन कौन बहुत बड़े कंपनी बा, कौन शेयर के बा, रिलायंस के हो गल, HDFC के हो गल, TCS के हो गल, टाटा महिंद्रा के हो गल, MRF के हो गल। एक का होला फ्यूचर एंड ऑप्शन लोग खरीद लेवला। मान लीजिए निफ्टी 50 के का कहनी ऑप्शन खरीद लेनी कि हाँ 26,000 पर मार्केट थोड़ा चांस नहीं कि जा सकता, तो वहाँ का कहनी रहुआ ऑप्शन खरीद लेनी। ओकर एक्सपायरी डेट रहेला। अब वो एक्सपायरी के दिन जौन हुई तो दिन तक वहाँ तक नहीं पहुँच सकत, तो अगर जितना भी प्रीमियम रही ओकर रहुआ के उनमें से कुछ हिस्सा रहुआ के साथ शेयर हो जाए, उनमें से कुछ प्रॉफिट रहुआ मिल जाए। ठीक बा, तो एक कहल जाला ऑप्शन करके। कुछ लोग का करला फ्यूचर में यहाँ तक नहीं जाए वाला बा तो ओकरा फ्यूचर भी खरीद वाला, वहाँ तक मार्केट ना पहुँचेला तो ओकरा का होला प्रॉफिट हो जाला। एकरे कहल जाला ऑप्शन एंड फ्यूचर, यानी ऑप्शन के सेल करके आ बाइंग करके भी रहुआ पैसा कमा सकता नहीं। 7वां तरीका बा रिसर्च एनालिसिस करके। मान लीजिए कोनो कंपनी अच्छा कंपनी रहुआ ध्यान में आ गल, वो कंपनी में क्या करनी कि फंडामेंटल एनालिसिस कर लेनी, थोड़ा चार्ट पैटर्न के भी एनालिसिस कर लेनी। ओकरा बाद रहुआ क्या करनी ओमे कुछ अपन पैसा लगा देनी। वो कंपनी अच्छा ग्रो करता तो रहुआ अच्छा पैसा ओमे से अच्छा रिटर्न मिल सकता। तो इस 7 गो तरीका रहा जहाँ से रहुआ पैसा अर्निंग कर सकता नहीं, शेयर मार्केट से पैसा कमा सकता नहीं। आए वाला वीडियो में पूरा प्रैक्टिकल करके देखल जाए, लाइव ट्रेड करके देखल जाए, लाइव बाइंग करके देखल जाए, इन्वेस्ट करके देखल जाए। तो ई वीडियो में इतना ही। अगर वीडियो अच्छा लगल तो एगो लाइक कर दें, साथ में चैनल को सब्सक्राइब करके रखें ताकि हमनी के भोजपुरी समाज के एगो एजुकेट कर सकी आ हम अच्छा से शेयर मार्केट सिखा सकें। तो हम मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक के लिए रोज सबके प्रणाम।